ध्यान से सुनना अउ सब ला सुनाना दीदी हो। एक बाबू सुनत रहा। अउ यूट्यूब में जरूर देखना ए गाना, जेकर भारी विरोध करे, बिक्कट गारी देथे मोला, ए रेगड़ू परेशान कर दे कहिके। धर्म के मानने वाला मन, मन, काश धर्म मा चल पातिन। धर्म के मानने वाला मन, काश धर्म मा चल पातिन। मानवता करुणा ला लेके दिया बरोबर जल पातिन। का सही अउ का गलत हे, कुछ तो सोच विचारो जी। धर्म के नाम म बेजुबान ला अब तो मत मारो जी। दया प्रेम मानवता मर गे, सोच के शर्म होथे। मानवता मर गे, सोच के शर्म होथे। नइ जावंव दाई, नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। न्याय नहीं अन्याय होथे, का का कर्म होथे। न्याय नहीं अन्याय होथे, का का कर्म होथे। न्याय नहीं अन्याय होथे, का का कर्म होथे। नइ जावंव दाई, नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। धर्म के मानने वाला मन, काश धर्म मा चल पातिन। मानवता करुणा ला लेके दिया बरोबर जल पातिन। का सही हे, का गलत हे, कुछ तो सोच विचारो जी। धर्म के नाम म बेजुबान ला अब तो मत मारो जी। दया प्रेम मानवता मर गे, सोच के के शर्म होथे। नइ जावंव दाई, नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। नइ जावंव अइसन मंदिर में, जिहां अधर्म होथे। मांस खवैया कथा कहत हे, सबला ज्ञान बतावत हे। कथनी अउ करनी में अंतर, मूरख सबला बनावत हे। इही पापी मन धर्म के नाम ला चारों मुड़ा म बोरत हे। धर्म के सत्यानाश करे बर माथ म चंदन घोरत हे। इही पापी मन के खातिर सबला भरम होथे। जावंव अइसन मंदिर में जिहाँ धर्म होथे। नइ जावंव अइसन मंदिर में जिहाँ धर्म होथे। नइ देवंव मैं दान अइसन जेन दान से पाप होथे। धर्म के पइसा अधर्म बन गे, सोच बिकट संताप होथे। अधर्म के बोलबाला, ताकत बढ़ गे पाप के। नइ चले सच के रद्दा मा, का फल मिलही जाप के। का तोर वेद रामायण में इही कुकर्म होथे? का तोर वेद रामायण में इही कुकर्म होथे? जब इसने गीत गाथे वो गायक कि का तोर वेद रामायण में इही कुकर्म होथे, तब वेद वाणी होथे दाई। अब ओकर बाद धर्म के मतलब बताया जाथे। धर्म का? सत्य, करुणा, मानवता ही धर्म हे, एकर अलावा कोई धर्म नहीं हे। आज बलि दे के परंपरा के कारण इतना बर्बाद हो गे दुनिया। काली दाई, एक महतारी अपन सगे बेटा के बलि दे दिस अउ दू बेटा के गर्दन ला काट दिस। तांत्रिक किहिस, धन बरसही, अगर तोर दुनों लइका के गर्दन ला काटबे। धन के लालच में महतारी, सच बोलत हों, मोर मोबाइल में हे, पेपर में आ रही, दिखा दूं मैं, कार्यक्रम के बाद दिखा दूं मैं। ओ महतारी ह धन के लालच में अपन दोनों लइका के गर्दन ला काट दिस अउ अछरा फैलाए हे, का गिरही कहिके? धन। धन नी गिरिस दाई हो, आंसू गिरिस, खून गिरिस, धन नी गिरिस दाई हो। वो तांत्रिक कहाँ हे पता हे आप सब ला? तांत्रिक अभी जेल में हे, अउ ओकर महतारी घलोक जेल में हे। धन्य वो महतारी। लइका से बड़े संपत्ति अउ कुछु होथे का भाई? लइका से बड़े संपत्ति नहीं होय। काबर? कई ऐसे माता पिता हे जेला औलाद नहीं हे, कलप कलप के रोवत हे कि हे परमात्मा, एक झन तो बेटी बेटा दे दे। वो महिला अपन दोनों बेटा के गर्दन ला काट दिस बलि प्रथा के सहे में। अउ आज आदमी सोचथे तांत्रिक के पास पैसे बरसाने की शक्ति होती है कहिके, झूठ हे। अगर तांत्रिक कर पैसा बरसाए के शक्ति होतिस दाई, तो पूरा धरती में तांत्रिक से बढ़ के रईस अउ कोनो। अगर ओकर कर पैसा बरसाए के शक्ति रहतिस, तो ओकर से बड़े कोन होतिस गा रईस? आज तो बड़े बड़े व्यापारी रईस हे, तांत्रिक तो भिखारी के भिखारी, दूसर दूसर कर जाथे, पैसा बरसाहूं तो 1.5 लाख, 2 लाख देबे अइसे कहिके। पेपर छपथे, तेला बतात हन हमन। बलि दे के परंपरा निवेदन करों, कई झन सोचथे बलि दे में सब मंगल कामना पूरा होथे, नी होय, बतात हों मैं। साधारण बैटरी लो हे, बैटरी ला चार्ज कर दे करबे, ओतरी नी कर सके वो तंत्र मंत्र से पूरा करही वो। अउ निवेदन करों मैं हा, अगर बलि दे से सबके मंगल कामना पूरा होतिस, तो न देश में डॉक्टर के आवश्यकता होतिस, न शिक्षक के आवश्यकता होतिस, न वैज्ञानिक के आवश्यकता होतिस। ज्ञान नहीं हे, बलि दे तहन ज्ञान आ जतिस। गरीबी हे, बलि दे तहन पैसा बरस जतिस। बीमारी हे, बलि दे तहन कैंसर ठीक हो जतिस। बीमारी हे तो डॉक्टर कर ठीक होही, गरीबी हे तो मेहनत से गरीबी दूर होही। इतना बर्बादी होथे दाई हो देश के, ए सेती कृपा करो, करुणा करो, बलि से कुछ नहीं होने वाला।